Sumuna, ano to akin na luwag kinagawa mo sa ibalit. Sumuna, ano ba? Mga kinuluwag mo na kailangan sa musiki na natin. Ano yung samaste? Samastang paradikat sa prasta paribare ako. Ano yung santa para dunia re? Aunque bueno, que aquí no ganamos, cantera, अरे तू कौन माँ का भाई ने?
Papa, my daddy, my father.
बाबूला आई बाबूला क्यों छोड़े तू ना बुझाई दे छाड़ी रे ए बुढ़ारी संसार बाबा या पाई दया माया ममता किसे नाए और या आखिरो दानव केवल कांदिबा पारे तुमको पाखर पाई मते जेमिति लागुची ए आकाशर जन्मटा तुम हात प्रणाम करे मीठा मीठा कथा कोई मन करे देबे आ तापरे ठकी दे अधर सारा हाथ छाड़ी चली जिवे नाही मैडम ए कथा की तुम परी झियो पाखरे बेसी थाए माने कानो आम सोसाइटी अधिकांश पुओ लटर दुख खाइतांते तमने तमने भूखे मार पाइली आजिकाली जीवन को असंभव कथाले मुझे तो अन्य जीवन को परी नो मो ये जीवन तमे मो जीवन आरंभ आ तमे ही शेष ये जन्म नुहे आतो जन्म पाई नो पाखरे थिबो आई लव यू जीवन आई लव यू आई लव यू नेना आई लव यू
विश्वास करूँ सार तुम एना बहुत खुशी रखियो एमती खुशी रखियो दिनक केतरा मेरा दुकान अरे तुम मास को लगा देबी ओमेना दिनक बात सुनिगी अरे हां अरे तुम मो जीवित अवतार सारा जीवन काल दे जानी पारिबो तमें कौन मते भूली दिबो भूली तो पारिबिनी भाभी नेबी तमे केबे मो जीवन रे मेरा अरे नारी वाह तमें केबे कहा हुलो को भल पाना भल पाए पकेट ओजन को तम परिश्रम पई ए प्रेमटा गोटे फांका तम पई ए प्रेमर मूल्य गोटे टाइम पा तू प्रेमिका नुहे ए प्रतारिका तू नारी नुहे ए छलना मई ए भल पाइबा भूल तते मन दबा मस्त बड़ा भूल मस्त बड़ा एमे बहुत बोली सारा मन तो गणबन तो आवश्यक पड़िलो तुमको ए तुम पाइबे झूठ तो तुम बते मुझे मरिबे यही खुशी है जी आपण मो भौणी बहुत खुशी आ मन मरे जाई टिके मन खुली हसीबो ओके आज कोयान मोई छोड़ी दे हां रे एई थी तुम तो कोई कदे दिखा दे अरे तमे कौन मते दया छाड़िबो मु तम भौणी के दया छाड़िली ये देवी मो सब प्रेमर नाटक करी मो हृदयटा को भांगी देखी एई बात को धांदी सारा जीवन मन तम घरे आउ बड़ लोकिया ठाणी तुम पाखरे दूर ठिया ही कथबार्ता अरे कोरोना भाइरस ग्रास कले मनीष हुए तो बंची जाइपारे तुम एमिति गोटे कोरोना भाइरस काहाकु थरे ग्रास करिबु ना से मरी परिबो ना से बंची परिबो सारा जीवन खाली त्रटपट पड़ी परिबो
ସରକୁ ନିଜ ଟଙ୍କା ପାଇବେ ଟଙ୍କା ପାଇବୁ ଆଉ ସଂଗ୍ରାମ କରି ବଞ୍ଚିବୁ ଆରେ କଣ ଭାବୁଛୁ ଟଙ୍କା ଦେଇ ମୋ ପାଇଁ ଚୁପ୍ କରିଦେବୁ ତାପ ପକାଇ ସମାଧି କରି ଆସିବ আরে পারিবারি পারিবার তো মানে আরে তোমার দিবা স্বপ্ন স্বপ্ন হইব ড্রাইভার সাংবাদিক পেট সবকু ছাপি দেব দেব সবুটাই রক্ত ছিটা হই রক্ত রানি করব আরে খানে দি আরে কোন ভাবিছো Kau tak kaya satu bicara. Eh, sama dengan saya. Ada kembali dari kolak kau tidak perlu lagi. Nama sama je. Sudah ni. Nonton. Bangga. Oh, hei macam ni. Apa sama ni patau? Apa orang? Kalau tak kalau nak saya kerja ni. Siapa? Oi boleh संतोष सीमा कहिला संपत्ति अबे तो हातरे रास्ता अबे हम सहित साबिस करिबु मरिबु बे रहिबु ना कांडवा करी ओला खाइबु तुम सर्विस करियो अपेक्षा अरे दिबा थरे गुरु भलो ओला यो धर्म सपोर्ट करियो अपेक्षा शरीर समाधि पाइयो भलो संपत्ति रे पिला माई किना तो ता अबे सुसरा मरि गले तो माई किना ता Amane, na toy dile. Alata! Are kotha bhi mo kahi. Are kotha bhi mo kahi kotha uncha nahi. Nirala jakoke. Amar sagara bana. No bata. Singapur sana. Asko pakhore gati gopabadu. Paswati harmoni. ଆମେ କହିଲେ ବୁଝୁନୁ ଏ ଘନା ଘୁଷ ଚାଙ୍ଗୁ ବାଜିଲେ ଯିବା ଗୁଣ୍ଡା ରକ୍ତ ଗରମ ହେବ ତାପରେ ତିନି ପାଞ୍ଜିରୁ ଯିବୁ ଜାତିରେ ସମାଜିଆ Paulo dice sei dangare billa ragazzi sateia बर्बाद करिया बक्सी रे ऊपर बोला इस सोना के एकदम ठीक काई को देला
ये साला घना कुछ के साथ पंगा लेके माने या तो हालपुरी वाले वो दान से घना कुछुरिया ये कहरा तोरा सुची कर दे आओ तो नहीं जुबा मुझे बड़ी सा सत्ता वाली जीवन को भल कहिले रे भल कहिले तू साला जी আমার ভাঙার বিষয়ে সব জানি আরে হে সমাজকে সমাজে মোরা হাত মিলাইতে সারা তুকে বিন্দাসে রখি সারা ডেলি ডেলি টাঙ্গা করিব এই মানুষ তো কিনকি নেই এস করিব আবশ্যক নাহি ও লোকମାନଙ୍କୁ কহ মতে ଯିବାକୁ ଦେବେ ଉପର ବାଲା ସେ ସମାଜ ଏନ୍ତା କେନ୍ତା ବୋଇଲାରେ ଏ ତୁଇ ତ আমার অতিথি অছু কহে সমাজি আরে ঠান্ডা পিবু না দেশি কুকুরা মাংস খাইবু না দুই চমড়া মাইকি না তুই ধরি পিলা করবে এইটা কবে ସବୁ ପ୍ରକାର ବୁଝେଇସନ୍ ଆମ କଥା ଜମା ଶୁଣୁନି ଏ এই সারাটা তবুটা অনেক বিলান মুই আজি দেখবি রে তুই সারাটি চিন্তানের বিলাচ্ছ এই সারাটাই তুই চাকরি কর के भंडार बुरा मनीष मारी पारि ये मनीष रक्त निकल गई मनीष मार कथा मत जमा कहतुनि সম্রাট করি চন্ডাশক গুরু ধর্মাশক করলি এই সালাকে নমারিলে যে আমার ভাঙাকে মানলা করতাম এই সালা আমি সবু ভিক লাগবে ভিক আজি কেসারি করি এই মিশো মারিবা তো কথা হচ্ছে
ସାମ୍ବାଦିକ ରକ୍ତରେ ହେଇଗଲା ମନା କରୁଛି ବୁଢ଼ା ସାଥୁ ଶୁଣି କଲା ଭୁଲ ନାମ ନେଲା तुमने कानू सिखाएंगे ये सारा रास्ता के लिए ये महानदी के फेंक दे जा जा जा
पाछिया पाउडर बिके और सही तंगले बिंदास से नाचे या तकिया वाह
भाई भाव तुमको नजर नहीं निश्चय तो गोटे घरे गोटे छत तले रहिबा चाहे ठीक अच्छी सर मुझे को कोर्ट मैरिज करी वेरी गुड नहीं हमें तो देखो जा लाइसेंस का मिलियो नहीं तबे मते पतारे बस बुझी देंगे एकाते तने मुक्ता कसरा बिहंग आज की तुम मिलमिता को यही प्रतिवाद करबेनी जा राजा हमें आसुचु सर सीरियस कहेंगे पुलिस चाकरी करती पड़ा डॉलर जोगी पुलिस सुंगी सुंगी साड़ी बांध दी हमारे ब्रदर तू सुनिया पाएगी मैं बात को छोटे ग्राम सुगर बिजनेस वाले हमसे घोने बजे लोगों ने और का हाथों में किसी प्रमाण नहीं मारू क्या पॉसिटी हमें तो कभी चिल्ला भाई भाई
भांगी जाइथाउ ये कोन परिश्रम हैला कि ताला भीतर तू मो ताला गोड़ चिपी देबी चिपी दे ओ पागल के देखो काई कोन ओ पहाड़ देखु नथिली बापा हेबी बापा सिए कहबा कथा कहबी सिए नो बिहना गुड़ी जाई जति हेबी ससु नाच जेते के टंका Asomta moso ye chua khel dibo betana direlo dibo हालो बापा ये मते भाई एक बेटू सेमति लागिलानी ये मते लागुची मो पेट भीतर किए गई कामुड़ी पकड़ुची सेमिति धीरे धीरे लागिबो हो लागुची नियो पड़ुची माने आउ किछि दिन पर सेइति गोटे हंस पिया ससुरजी जेते शीघ्र पारुछ सबु हाते करिदियो नहेले तुम धीर मा हब पूर्वरु मा होई अछि दिव छुटे डार्लिंग बाय बाय हेबी ये बापा नथिला बळे बाड़ी पट देखि गली आसबो पचारिବାକୁ ଅଛି मार अछि ससुरजी आसुजी ये पेट सगरे मते बाहा करबो ना बाहा करबो ना What? Tomato. Ciao. हमरे खुशी आई 10,50,000 टंका देइछनु अब सेई टंकारे मोरानी और आ जीवन पाई भला ड्रेस किनी सतरे और देखिले सेमान बहुत खुशी आई जिवे भौणी कहब
ଜାଣିଲୁ ତୋ ଭାଇ କହିବ ଭାଇ ଦଶରା କାମ ଟେଷ୍ଟ ବୋଲି କହିଲ ତା ମୁଁ ଏବେ କଣ କରିବି ସେ ଲୋକଟା ତ ମୋର ସବୁଦିନ ଏତେ ଟଙ୍କା ମୁଁ ପାଇବି କେଉଁଠୁ ଏତେ ଟଙ୍କା ଯୋଗାଡ଼ କରିବାଟା ମୋ ପାଇଁ ସତ ସମ୍ପନ୍ନ ଆରେ ଭିକ ମାଗିବୁ ଭିକ ମୋ ପରିବାରୀ କରି କହିବୁ ଭିକ ଦିଅ ନାଇଁ ପାଗ ବାବା ମୁଁ ଭିକ ଲାଗି ପାରିବିନି ଛଡ଼ା ଘଟା ଘଟା ଲୋକଟାଏ କିଏ ବା କାହିଁକି ଭିକ ଦବ ମୁଁ ପାରିବିନି ପାଗ ବାବା ମୁଁ ଭିକ ମାଗି ପାରିବିନି ତାହେଲେ ଯା ମାଲିକ ବାବା ସେଇଟା କଣ ସମ୍ଭବ ବାବା ସେମାନେ ମୋ ସାମ୍ନାରେ କିଛି କହିବେନି କିନ୍ତୁ ମନେ ମନେ ବହୁତ ଶାନ୍ତି ହେବେ ଆଉ ସେମାନେ ମନ ମାରିଲେ ମୁଁ ଜମାରୁ ସହିପାରିବିନି ବାବା ଜମାରୁ ସହିପାରିବିନି ତାହେଲେ ମୋ କଥା ପୁରୀ ବଡ କାଣ୍ଡରୁ ଘର ଅନେକ ଦୂର ଆରେ ଧୀରେ ତୁ ଭିକ ମାଗିବୁ ତତେ କେହି ଜାଣିପାରିବେନି ବାବା ମୁଁ ଭିକ ମାଗି ପାରିବିନି ଦେଶରେ ମତେ କିଏ ବା କାହିଁକି ଭିକ ଦବ ବରଂ ଲୋକ ମତେ ତାତ୍ସଲ୍ୟ କରିବେ ବାବା ମୁଁ ପାରିବିନି ଆରେ ଅଛି ମୋ ପାଖରେ କିଛି ଛିଡ଼ା ପୋଷାକ ଅଛି ଆରେ ମୁଁ ତୋତେ ଭିକାରୀ ଦେଶ ସଜେଇଦେବି ଏମିତି ସଜେଇଦେବି ଯେ ଏଇ ଲୋକମାନେ ଜୀବନ ଦୂରର କଥା ଏମିତି କରିବାକୁ ମୋ ବିବେକ ମତେ ମନା କରୁଛି ମୁଁ ଭିକ ମାଗି ପାରିବିନି ଠିକ ଅଛି ସୁପଜିତ କହିଦେବେ ଯଦି ମୋ କଥା ନ ମାନିବୁ କିଛି କହିବ ନାହିଁ ଆଇ ଭଉଣୀର ପସନ୍ଦ ଭଲ ଭାବେ ଚିନ୍ତା କର ଭାଇ ଭଉଣୀର ଦୁଃଖ ଦବୁ ଆରେ କହ ଭିକ ମାଗିବୁ ଦୁଃଖ ଦବୁ ମୁଁ ଭିକ ମାଗିବି ମୋ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ଏ ପୁରୀ ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଭିକ ମାଗିବି ମୁଁ ଭିକ ମାଗିବି ସଜେଇଦେବି मुझे भिको दियो बाबू मुझे भिको दियो बाबू मुझे भिको दियो सुख मांगनी
କାହିଁକି ମୁଁ ଭିକ ମାଗି ସେ କଥା ତୋରେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା ହଁ ତାର ତ ବୁଝେଇବ ତମକୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମୁଁ କିଛି ବୁଝି ସାରିଛି ଆରେ ମୁଁ ଭିକାରୀ ନୁହଁ ରେ ଭିକ ମାଗିବାଟା ମୋର ପେଶା ନୁହେଁ ଆରେ ସତଟା ତୋରେ ଜାଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା ସବୁବେଳେ ନିଜେ ବଞ୍ଚିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ ଅନ୍ୟକୁ ବଞ୍ଚାଇଲେ ତୁମକୁ ମାରିଦେବ କାହିଁକି ଏଠି ତ କେତେ ଶୁଣିବ ବାବା ମୋର ଆରେ ଚାଲିଗଲା ତ ଚାଲୁ ଏଇଟା ଥିଲା ତାର ଗୋଟେ ସାତ ବାଜି ମରିଛ ନିଜ ସାତ ପାଇଁ କାହାଘର ଧରିବ ତ କେବେ ପୁଣି ଭୋଜନ ପୁରେଇ ଆରେ ବହୁତ ପାଞ୍ଚ ବିଚାର କଲା ଲାଗିଛ କରୁଛୁ ବାବା ଘୃଣା କରି ଚାଲିଗଲା ସେ ଆଉ କେବେ ଘରକୁ ଫେରିବନି।